नवाबशाह शहर जो पाकिस्तान के अमीर तरीन मानून जो शहर समझो वने तो पीपल्स पार्टी के 10 सालन का वधीक जे वफाकी और सूबाई इक़्तिदार इन शहर के सवें पंदड़ियन के लैंड क्रूज़र बलेनो और 4 व्हील गाड़ियों में सवार करायो है। किथे कखपति अरबपति बणिजी विया आहिनि। उन शीशन के घरन वारन मानून के इन शहर में हज़ारें अड़ा खुददार और बाज़मीर इंसान भी रहन था जेके सुको गबो आलो करे बाह अजलाइन था, पर कदें भी कंहिंजे अॻियां हथ टंगण गवारा नथा समझन। अड़न गरीब बाज़मीर पोरतन में शहर के गरीबाणे इलाके ताज कॉलोनी में रहंदड़ पीरसन जोड़ो 70 वरन जो गुल मोहम्मद मेमण और संदस ज़ाल मुस्मात हुरमत आहिनि, जेके पंहिंजो ऐं पंहिंजे जवान जवान कुंवारी धीअ शाज़िया जो ॾुखियो सुखियो पेट पालण ऐं तन ढकण लाइ गर्मी सर्दी मींह जुड़ में पीरसन वारी ॼमार में निपल ऐं कमज़ोर वजूदन जी सग सहेड़े मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वञी ॿारनि खे पंहिंजी लोही झूलनि में चाढ़े लोरीनि था। पीरसन जोड़ो सॼो ॾींहुं सख़्तु पोरियो मज़दूरी करे झूलो हलाए 2 खां 250 रुपया मुश्किल सां कमाइनि था। रोज़ कमाए पेट गुज़र कंदड़ हिन ग़रीब कुटुंब लाइ 12 ई साॻिया ॾींहं साॻियूं रातियूं हूंदियूं आहिनि। ईद के बलारे दिहाड़े ते हे गरीब पीरसन जोड़ो पंहिंजे या पंहिंजे जवान न्याणी लाइ नवा कपड़ा तो वठी न सघंदो आहे, पर गुरबत ऐं इफ़लास के बावजूद ऐं गरीब जोड़ो खुदा ताला जा शुक्र अदा कंदो आहे। बाबा असांजी गुरबत असीं झूलो पोड़ी पोड़ी ऐं मां असीं ॿई गॾु हलायूं था। बीठिया मूंसां गॾु पोड़ी ते झूला हलायूं था। गिरायूं ते जायूं आहिनि जेके किरायो बि ॾियण जी अदा ताक़त न आहे, त कपिड़े वठण जी बि ताक़त न आहे। ईद ते असांखे फितरे जी ताक़त न आहे जो अदा करे सघूं। झूलड़ा हलाईंदा आहियूं, बचनि जे लाइ रोज़ी कंदा आहियूं। नियाणियूं 5, पुट जो औलाद न आहे हूंदी, हा पुट जो औलाद न आहे जो असांखे कमाए खाराए। जो दुनिया में दम आहे सो हलंदा रहंदासीं, रब खे सताईंदासीं पंहिंजे रहम ऐं कर्म सां, पंहिंजे अमन सलामत सां ईमान सां हलाए। ॿिए जे आॾो हथ टंगण में ॾाढो ॾुखियो आहे। ईद बसि जेको अल्लाह जे रहम आहे, जेको ॿिया खणी अमीर गोश्त खाईंदा न, असीं भला सुकी मानी खाई वञी निमाज़ पढ़ंदासीं। ख़ुदा जो फ़र्ज़ु त हर टाइम अदा करिणो आहे, पोइ चाहे नवां कपिड़ा हुजनि या पुराणा हुजनि, पोइ पाड़ियो न ईंदो आहे त असां जेको ॾिसंदा आहियूं रस्ते पे इलाही सुठो साफ़ आहे त धोई पाक करे बि निमाज़ पढ़ंदा आहियूं। बाबा असां बेऔलादी असां सां को मदद कंदो रहे महिल त असांजो बि शुक्रगुज़ारी वक़्तु सुठो रहंदो, संदन बि सुठो रहंदो। असांखे घर जो मकान न आहे जो जंहिंमें असीं वेहूं, रोज़ किराए जा आहिनि जो किरायो भरियूं था। अॼुकल्ह किराया महांगा आहिनि, खाधा पीता महांगा आहिनि। रब पंहिंजे रहम सां हलाए थो। कंहिंजी शिकायत करण में ॾोहा ऐं गुनाह कंहिंजी शिकायत करे जो मुर्गी से अल्लाह जे राह ते का मिले त वाह कहें 12 महीने वाह न त ख़ैर आहे बाबा। सर थोरो घणो टमाटो बसर वठी रुखी मानी वठी आचार सामानी खाई पेट में पंहिंजो गुज़ारो कंदा आहियूं। पाण ग़रीब मिसकीन आहियूं, किराए जो जायूं न मिड़ई वक़्तु पिया कढूं, छा कयूं भई। हाँ ये झूला हलायूं था, मज़ूरी कयूं मज़ूरी खाऊं, ॿियो कुझु कोन्ह। न को असां का बिरादरी ॾिए, न को असांखे को ॾिए, मन को गवर्नमेंट खे अलाह ॾिए ईमान त असांखे को जॻह जो टुकड़ो ॾियनि। 5 नियाणियूं ॿियो कुझु बि न आहे, न पुटु न भई का शइ न आहे। ईद मिड़ई दाल मानी खाऊं था, ॿियो त कुझु बि न आहे। ग़रीब छा खाईंदो आहे, इहो ई बसर ऐं दाल मानी बसि। कंहिं महिल भाॼी हूंदी आहे रुखी सुखी, कंहिं महिल कीअं कंहिं महिल कीअं, मिड़ई ग़रीबाणे तौर ते। ॿियो असांजो हाणे छा आहे जो असीं खाऊं। 5 रुपया आहिनि वठी खाऊं था, न त वरी जे ॾिस अॼु हिते उस अचे या वरी भॼी शाम जो टवासो वठूं था, वरी जे उस अचे वञे वरी वञी अॻिते, पोइ मिड़ई वक़्तु पिया कढूं। हुकूमत ज़िले इंतज़ाम के घुर्जे तो गुल मोहम्मद मेमण ऐं मुस्मात हुरमत जड़ी बाज़मीर ऐं खुददार इंसाननि जे सुख शांति वारी ज़िंदगी लाइ संदन मुस्तक़िल तौर ते सहायता कनि त जीअं हे ग़रीब माण्हू पंहिंजे पेरनि ते बीह गिटीअ में रुली रोज़ी कमाइण बदिरां पीरसनी जा ॾींहं थधी छांव वेठा सुकून सां गुज़ारे सघनि।